म्हज्या भयणीनो आनी भावनो हो तेर्स आमी तुमच्या खासगी मागण्या इंतेसां पासत भेटोवया आनी सायबीण माय आमचे पासत सदांच मागता त्याच प्रमाणे भगवान फ्रांसीस शावेर सगल्या आमच्या दुयेंत आसलेल्या भावा भयणी पासत आमी मागया भुरग्यांक तशेंच जाणटेल्यांक आनी जांकां कोवीड ओ कांकरो ओ वेगळे वेगळे दुयेंसां जाल्लीं आसा तितल्याय पासत आमी देवा कडेन मागया जांकां काम मेळोंक ना काम जाय तांचे पासत मागया सगल्या गोऱ्याब्यां पासत मागया बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवेन आमेन. सत मानतां देवाक सोर्प दितार बापाक स्वर्गा आनी पृथ्वीच्या रोशनाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्यांक तो पवित्र आत्म्या वरवीं गोरबी सांबावलो आंकवार मरयतान जल्मलो पावस पिलाता खाल ताणें कोश सुचले ताका खुर्सात जोडलो तो मेलो आनी ताका निकी पिलो तो मेल्ल्या मदें देंवलो तिसरे दिसा मेल्लेल्यांतलो जिवंत जालो स्वर्गात चडलो सोर्प दितार देवा बापाचे उजव्याक बसला थंय तान जिवे आनी मेल्लेल्यांची मुनसुबी करूंक येतलो. सत मानतां पवित्र आत्म्यांक कातोलीक पवित्र सुबेक भक्तांचो एकतार पातकांचे बोगसणे कुडीचें जिवंतपण सासणाचें जिवीत आमेन. एक आमच्या बापा ती नोमान मरे आमी भेटोवया आमच्या सगळ्यांच्या भावार्था बोरवाशा आनी देवाच्या मोगा पासत हो देवाचो मोग आमचे सगळे आमच्या काळजांनी वाडोवंक. आमच्या बापा तूं सरकार आसायचें नांव व्हड जावं तुजें राज आमकां येवं तुजी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं आनी आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी आनी आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमचे पातकां बुगोस आनी आमकां ताळणेंत पडोवन दिनाका पण वायटांतलें आमकां मान मुरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार मान मुरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार मान मुरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदांकाळ आमेन. 5 ओर्खाचे मिस्तर पयलो ओर्खाचो मिस्तर आपल्या मरणा उपरांत तिसऱ्या दिसा जेजू जिवंत जाता. आमचे बापा तूं सगळ्या सायचें नांव व्हड जावं राज आमकां येवन कशी स्वर्गात जाता तुशी संवसारांत जावं आणि आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमचे पातकां बुगोस आनी आमकां ताळणेंत पडोवन दिनाका पण वायटांतलें आमकां निवार. मरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार मरे आमेन. कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मरे कृपन बलले सर्विस पोचटाय सावस्यामध्ये सुदैव देवच पूज जेजू भगवंते मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदांकाळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू बोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां कोणांतले उज्यांतले वर स्वर्गार सगळ्यांक करून बोव चड करूं. गरज आसलोल्यांक दुसरो ओर्खाचो मिस्तेर 40 दीस आपल्या शिश्यांक दिसती पडल्या उपरांत जेजू स्वर्गात चडटा. आमचे बापा तूं सरकार आसायचें नांव व्हड जावं राज आमकां येवन कशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं आनी आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमचे पातकां बुगोस आनी आमकां ताळणेंत पडोवन दिनाका
पण बायटांतले आमकां निवार. नमान मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान आमेन. मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान आमेन. मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान मरे आमेन. कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान आमेन. मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान मरे आमेन. कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान आमेन. मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार महिमा आमेन. बापाक आनी पुताक आनी पवित्रात्म्यांक आदी आता आणि सदा काळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू बोगोस आमकां आमची पातकां निबार आमकां येमपणांतले उज्यांत ओर स्वर्गार सगल्या आत्म्यांक भोव करून चोड गरज असलेल्यांक. तिसरो ऑर्काचो मिस्तेर जेजून बसयल्लो पवित्र आत्मो 50व्या दिसा पयली पवित्र सुबेचेर देंवता. आमच्या बापा तूं सरकार आसाय तुजें नांव व्हड जावं तुजें राज आमकां येवं तुजी कशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आणि आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमची पातकां बुगोस आणि आमकां ताळणेंत पडून दिनाका पण वायटांतले आमकां निबार. नमान मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान आमेन. मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान आमेन. मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान आमेन. मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान आमेन. मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपन बरले सर्विस पोचटाय सावस्ट्रमध्ये सुदैव सुदैवच पूजेचो भगवती मरिये देवाची माये मा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्रात्म्यांक आदी आता आणि सदा काळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू बोगोस आमकां आमची पातकां निबार आमकां येमपणांतले उज्यांतले ओर स्वर्गार सगल्या आत्म्यांक भोव करून चोड गरज आसलोल्या. चवथो ऑर्काचो मिस्तेर मारयेक देव कुडी आत्म्या सयत स्वर्गार वता. आमचे बापा तूं स्वर्गार आसायचें नांव व्हड जावं तुजें राज आमकां येवन तुजी कशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आणि आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी आणि आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमची पातकां बुगोस आणि आमकां ताळणेंत पडून दिनाका
पण वायटांतले आमकां निवार. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार Naman आमेन. Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार Naman आमेन. Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार Naman आमेन. Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार महिमा आमेन. बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदां काळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू बुगोस आमकां आमची पातकां निवार आमकां येमकोणांतले उज्यांत ओर स्वर्गार सगले आत्म्यांक भोव करून चड गरज आसलोल्यांक. 5 वर्गाचो मिस्तेर आंकवार मारयेक देवान स्वर्ग आनी संवसाराची राणी केली. आमचे बापा तूं सरकार आसा हाचें नांव व्हड जावं चिराज आमकां येवं ची कशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आणि आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमचे पातकां बुगोस आणि आमकां ताळणेंत पडोवन दिनाका पण बेटांतले आमकां निवार. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Naman Maria कृपन बरले सर्वेस पोचटाय सावश्रमध्ये सुदेवच पूजेचो. भगवंती मरिये देवाची माये मा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदां काळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू बुगोस आमकां आमची पातकां निवार आमकां येमकोणांतले उज्यांतले ओर स्वर्गार सगले आत्म्यांक भोव करून चड गरज आसलोल्यांक. नमान राणीये काकुतीचे माई तुझ की आमचे जिबेत अमृत आणि परवांचो आमी परदेशी वयचे बाळकां तुका उला मारता या दुखाच्या कोंडात सुस्कार सोडून रुदोन करून माई तुका प्रार्थना. आमचे दयाळ शराधनी तुजी काकुतीची नोदोर घाल तू कोणवाळे आणि मोगाळ दुलो पांकवार मारी या परदेसा उपरांत तुजो पुजेचो आमकां दाखय. भगवंत देवाची माय आमचे खातीर माग जिसून बसायला ते आमकां फावो जावं शें. मागुया.
देवा एकल्याच तुझे पुतान आपल्या जिविता मरणा आणि पुनर्जीवनपणा वरवीं आमकां सासणाचे सुखाचो मुकुट जोडलो. भाग्यवंत अंकवार मरेज भोव पवित्र जायचे मिस्तेर आमी नियाळटाव. ताणें तातूंत छापलेले आसा ताची देख घेवशी आनी बसायलेले आसा ते आमकां मेळोशी कर म्हूण मागता. त्याच आमचो सोम्या जेजू क्रिस्ता वरवीं आम म्हजो आत्मो सर्वेस्पराक वाखाणटा. देवा म्हजी तारखा खातीर म्हजो जीव मुरगटा. आपली चाकुडणीची ल्हानविकायेचेर ताणें दिश घाली. वय आतांच्यान सगळ्यो पिणकां म्हाका म्हणटल्यो सुभागी. म्हजे खातीर व्हड व्हड वस्तू केल्यो ताणें. सर्वबलिश्ट तो पवित्र नांव ताचें. ताची भक्ती करतल्याक पावता पिणकेचे पिणकेन ताची दया. आपल्या बावल्याची तो शक्ती दाखयता. काळजान गोर दोतोल्यांक दुस्पटायता. पदवेदारांक तो सोदरा वयले शेवटिता. इन हलक्यांक उंच उबारता. भुकेल्यांक तो बरे बरे देण्यांनी भरता. गिरेस्तांक रिकाम्या हातांनी परत धाडटा. अब्राहम आनी ताचे संस्थे खातीर चोर काळाक आमच्या पुर्वजांक दिल्ल्या उतराचो आपले काकुळीचो ताणें उगडास केलो आनी इस्रायलाक आपल्या चाकराक शरणां घेतलो. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आतां आनी सदां सदांकाळ आमेन. मोहिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आतां आनी सदां सदांकाळ मोहिमा आमेन. बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आतां आनी सदां सदांकाळ आमेन. देवाचे माये पावगे तूं आमकां. देवाचे माये दिगे आमकां. देवाचे माये राखून दवर आमकां. देवाचे माये मोजत कर आमकां. टेस्ट